आज आज के मेधा का रे बुआ आज के मेधा का क्यों घर के बा पूछ ले क्यों अरे स्वर्गीय बाबा का नाम थोड़ा बता दे। सब परिवार आ जाओ हो गए सब परिवार भाई अभियंता जी छोट मुँह से बड़ी बड़ी बात करेला हमारा सुंदर लगेला अपना से हलुका आदमी के बड़ आदमी के शिकायत करेला तो बड़का ओकर बात ना सुने हंसेला जे देखो छोट हो के कैसन बतिया होता वो हंसेला ओकर जवाब ना देला वो हंसेला जे देखो का कहता अभियंता भाई बरोबरी गावत है तो भाई नो हां गायत्री बाबा मानव संस्राल है गायत्री बाबा मानव संस्राल हमरा के कॉलेज लड़बड़ हो गए बतावा ना देखी केहू गुरु के मरला के बाद हिट होला जी हम गुरु के जियतबे हिट रहना हां हम कर के मारी के तबड़ा को गायत्री जी धुरान बाबा के ध्यान दियो हां समय में ही कलाकार हो गए मार के कहीं ना हंस के हम मनोहर बड़े पूछा ये बड़े जी हम उनका लोग के जियतबे हिट कलाकार हो गए हमार देन हां धुरान काका के देन धुरान जी के देन हां उनकर कमलबास हिट व्यास भइले हो गइले दो चार गो पांच गो दुगोला हमरा से गा दिहल हां तो देखो बड़का स्टेज पर अगर गावे के मिल गई बड़ व्यास से तबे नाम होला हां तोहरो नाम भाई करवले बलिया जिला करावल हां बाकी थोड़ा कमलबास संगे बड़ बड़ स्टेज तारा के मिलल तबे तार नाम होई जैसे धुरान जी के संग हम गवनी तो हमार नाम हो गई वही तरह तोहरे खातिर हम गायत्री हव तू हम धुरान है ध्यान दियो तोहरा खातिर यही से हमर तो कहिए ना बढ़ गइल बा तोहरो फैल गइल बा खूब फैल गइल बा पूरा कोनो बात नहीं कबो आवता जाता पूरा एकदम आवता स्वर्गीय काका आज हमने के संग छोड़ के चल गए बाकी फुलवारी ऐसा दिया ये फुलवारी में अनेकों प्रकार के फूल खिलल गेंदा गुलाब अच्छा जूही चंपा चमेली बेली संझा सूरजमुखी केवड़ा कमल अनेकों प्रकार के फूल खिलल बड़ा ऐसे कनी है बाबा स्वीटी रामनारायण बाबा स्वीटी अपने विदेश रामनारायण बाबा रामनारायण बाबा हो गई सुनई भवानवा लगे रामनारायण बाबा हो गई सुनई भवानवा
कुछ ना ये खाली ई कितना सुंदर गीत गावता रहन आई का के कुछ बरिश्ते नहीं के दलो इनके के बरसी नु सब गीत होता बाबा गइलन फुलवारी में अनेकों प्रकार के फूल खिलल बड़ा बाबू रे नाती भाई पोता लक्ष्मण यादव जी हजारों हजार रुपए पुरस्कार देनी सब घर भर पुरस्कार घर भर वेले अब है नारायण पीट पीट छाती घर के बेटा नारी रोवता रे नाती घर के बेटा नारी रोवता रे नाती घर के बेटा रोवता रे नाती रोवता रे झारो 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 लाल नैनवा झारो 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 लाल नैनवा सुनई भवानवा अभी अभी पुरस्कार परिवार के सदस्य हेड नारायण बाबू बबुआ बेटा नाती के तरफ से पुरस्कार मिला हार्दिक अभिनंदन शुभकामना देखी रोवेल गोलू पर कर नाती रोवेल गोलू पर कर नाती बाबा बिनु भावत नहीं थे सांझाओ पराती बाबा बिनु सांझा पराते नहीं थे पी जाना से उगल सुगंधवा सुनई भवान बजरंग बली की